देखिए ये सरंजा गांव में बहुत ही शूटिंग अच्छा हुआ मस्त शाही रेस्टोरेंट का। और जिसको ये इसमें ग्रामीण लोग हैं इस गांव के, जो कि बहुत ही शूटिंग देखने के लिए भीड़ लगा हुआ है। और जो कि इसमें मेन ये गायक है कुमार सालू जी। नमस्ते, प्रणाम। आज बहुत बढ़िया चाचा जी का बहुत बढ़िया एक्टिंग रहल। बाबू जी के रोल कैले बनी बहुत बढ़िया एक्टिंग कैले बनी। कॉमेडी सॉन्ग बाटे चिड़ौरा सभी ध्यान से देखी जा, सुनी जा, समझी जा। एल्बम का नाम क्या है? माल चाहिए रसियन गाना के नाम बाटे, लेकिन बहुत कॉमेडी सॉन्ग बाटे। गीतकार जय गोविंद जी बानी, म्यूजिक डायरेक्टर मनोहर पंडित जी बानी। और बॉक्सर फिल्म से गाना रिलीज होने वाला बाटे। विशेषकर चाचा से पूछी जा कैसे निकला। देखिए सबके जनता जनार्दन के प्रणाम बा। अब बक्सर फिल्म से ये एल्बम जा रहल बा। नाम का पड़ी? राम निवास यादव हमार नाम पड़ेला। गांव सरंजा पड़ेला। ये बक्सर फिल्म से जा रहल बा। रउआ देखी, प्यार दुलार आशीर्वाद दी। बहुत ही कॉमेडी ये गाना बा। और सालू जी गायक बानी, मनोहर जी संगीतकार बानी। मजा आइल हो? बहुत मजा आइल हो। आई पब्लिक बताई कि कितना मजा आवता। और यहाँ के बानी हमने के उमर रोल के लिए बनी ग्रामीण के दोस्त के कैसा लागल हो? सबसे पहले तमाम देखे वाला दर्शक के नमस्कार। और ये जौन आज के रोल भइल हो बहुत ही सुंदर भइल। और एकरा के बहुत से ज़्यादा प्यार दुलार दी। हम एकरा में राम निवास के दोस्त के रोल भइले बानी। और ज़्यादा से ज़्यादा एकरा नाम का पड़ी? सब्सक्राइब करी, हमार नाम पड़ी श्री राम राय। और रउरा जी? हम ग्रामीण गोड़ छुके गोड़ लागते सभी जनता के। हम ग्रामीण जनता के हम रोल कैले बने एकरा में। आप लोग के प्यार दुलार चाहिए। नाम हमार जालिम जोशी। कहाँ रोल करनी है? रोल करने सरंजा पान के दुकान पर ना। एकरा में जे भी रोल कैले बाटे सबका किरदार बहुत मस्त बाटे। कॉमेडी सॉन्ग बा, खासकर चाचा के बाटे। एकरा के ढेर सारा प्यार दी जा, आशीर्वाद दी जा। कल 10 से 11 बजे सुपर रिलीज होगी गाना। आप सब ढेर आशीर्वाद दी। मन से आशीर्वाद। एक आदमी और छूटा डटे यहाँ के बानी। क्या नाम पड़ी जी? अजमेर पड़ी, मोहम्मद अजमेर। कैसा लागल गाना? कॉमेडी बहुत बढ़िया बनल है। हम दुकान के रोल कैले बानी। दुकानदार के हाँ दुकानदार के रोल कैले बनी। का बेचत रहनी हो मां? का बेचत रहनी? हम मोमोस बेचत रहनी। हाँ मोमोस। कई अइलन टका कहलो हम रसिया माल मांगत तड़न। रसिया माल कहीं बेचाला। यही पर कॉमेडी बनल बा। और सबके देखे के बाटे, एकरा के आगे बढ़ावे के बा। हाँ बक्सर फिल्म से ही एल्बम जा रहल बाटे। हाँ एकरा के आगे बढ़ावे के बा। ठीक बा। बढ़िया से रोहित स्टैंड